أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ما كان محمد أبا أحد ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين. وكان الله بكل شيء عليما. بسم الله الرحمن الرحيم. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد العظيم. لقد خلقنا الإنسان في أحسن لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم. ثم رددناه أسفل سافلين إلا الذين آمنوا
फलहुम अजरुन गैरु ममनून। फमा युकज़्ज़िबुक बअदु बिद्दीन। अलैहिस्सलाहु बिअहकमिल हाकिमीन। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। सलावत सल्ली अला मुहम्मद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिरहमतिकल्लती वसिअत कुल्ल शैइन व बिक़ुव्वतिकल्लती कहरत बिहा कुल्ल शैइन व ख़ज़अ लहा कुल्लु शैइन व ज़ल्ल लहा कुल्लु शैइन व बिजबरूतिकल्लती ग़लबत बिहा कुल्ल शैइन व बिइज़्ज़तिकल्लती ला यक़ूमु लहा शै'उन व बिअज़्मतिकल्लती मलअत कुल्ल शै'इन व बिसुल्तानिकल्लज़ी अला कुल्ल शै'इन व बिवज्हिकल बाक़ी बअद फ़नाइ कुल्ल शै'इन व बिअस्माइकल्लती मलअत अरकान कुल्ल शै'इन व बिइल्मिकल्लज़ी अहात बिकुल्ल शै'इन व बिनूरि वज्हिकल्लज़ी अज़ाअ लहू कुल्लु शै'इन या नूरू या क़ुद्दूस या नूरू या क़ुद्दूस या अव्वलल अव्वलीना व या आखिरल आखिरीन। अल्लाहुम्मा अग़फ़िर लिया ज़ुनूबल्लती तहतिकुल इस्म। अल्लाहुम्मा अग़फ़िर लिया ज़ुनूबल्लती तुन्ज़िलुन निक़ाम। ऐ अल्लाह मेरे वो सब गुनाह बख्श दे जो नामूस में कमी का बाइस बनते हैं। या अल्लाह मेरे वो सब गुनाह बख्श दे जो नज़ूल बला का बाइस होते हैं।
अल्लाहुम्मा ग़फ़िर ली अज़्ज़ुनूब अल्लती तुग़य्यिरुन निआम। ऐ अल्लाह मेरे वो सब गुनाह बख्श दे जो नेमतों को बदल देते हैं। अल्लाहुम्मा ग़फ़िर ली अज़्ज़ुनूब अल्लती तहबिसुद्दुआ। मेरे अल्लाह मेरे वो सब गुनाह बख्श दे जो दुआओं को दर्जाए मकबूलियत तक पहुँचने से रोक देते हैं। अल्लाहुम्मा ग़फ़िर ली अज़्ज़ुनूब अल्लती तक़्तउर रजा। अल्लाहुम्मा ग़फ़िर ली अज़्ज़ुनूब अल्लती तुन्ज़िलुल बला। मेरे अल्लाह मेरे उन सब गुनाहों को बख्श दे जिनसे बलाएं नाजिल होती हैं। अल्लाहुम्मा ग़फ़िर ली कुल्ल ज़ंबिन अज़नबतुहु व कुल्ल ख़तीअतिन अख़्तअतुहा। अल्लाहुम्मा इन्नी अतक़र्रबु इलैका बिज़िक्रिका व अस्तशफ़िउ बिका इला नफ़्सिका व अस्अलुका बिजूदिका अन तुदनियनी मिन क़ुर्बिका व तुज़िअनी शुक्रका व अन तुल्हिमनी ज़िक्रका। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका सुआल ख़ाज़िइन मुतज़ल्लिलिन ख़ाशिइन मुतज़र्रिइन अन तुसामिहनी व तरहमनी व तजअलनी बिक़िस्मिका राज़िया क़ानिया फ़ी जमीइल अहवाली मुतवाज़िआ। अल्लाहुम्मा व अस्अलुका सुआल मन इश्तद्दत फ़ाक़तुहु व अंज़ल बिका इंदश्शदाइदि हाजता व अज़ुम फ़ीमा इंदका रग़बतु। अल्लाहुम्मा अज़ुम सुल्तानुका व अला मकानुका व ख़फ़िया मकरुका व ज़हर अमरुका व ग़लब क़हरुका व जरत क़ुदरतुका व ला युमकिनुल फ़िरारु मिन हुकुमा वला युमकिनुल फ़िरारु मिन हुकूमतिक। अल्लाहुम्मा ला अजिदु लिज़ुनूबि गाफ़िरा वला लिक़बाइहि सातिरा वला लिशैइन मिन अमलिल क़बीह बिला हसन मुबद्दिला गैरका ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका व बिहम्दी ज़लमतु नफ़्सी व तजर्रअतु बिजहली व सकन्तु इला क़दीम ज़िक्रिका ली व मन्निका अलैया। अल्लाहुम्मा मौलाया कम मिन क़बीहिन सतरतहु व कम मिन फ़ादिहिन मिनल बलाई अक़लतहु व कम मिन इज़ारिन वक़यतहु व कम मिन मकरूहिन
दफ़अतहु व कम मिन सनाइन जमीलिन लस्तु अहलन लहू नशरतहु अल्लाहुम्मा अज़ुमा बलाई व अफ़रत बी सूअ हाली व कसरत बी आमाली व क़अदत बी अग़लाली व हबसनी अन नफ़ई बुअद आमाली व ख़दअतनी दुनिया बिग़ुरूरिहा व नफ़्सी बिख़ियानतिहा व मिताली या सय्यदी फ़स्अलुका बिइज़्ज़तिका अल्ला यहजुब अन्का दुआई सूअ अमली व फ़िआली वला तफ़ज़हनी बिख़फ़ी मत्तलअत अलैहि मिन सिर्री वला तुआजिलनी बिलउक़ूबती अला मा अमिलतुहु फ़ी ख़लवती मिन सूइन फ़िअली व इसाअती व दवामी तफ़रीती व जहालती व कसरती शहवती व गफ़लती व कुनिल्लाहुम्मा बिइज़्ज़तिका ली फ़ी कुल्लिल अहवालि रऊफ़ा व अलैया फ़ी जमीइल उमूरि अतूफ़ा इलाही व मौलाया व रब्बी मल्ली गैरुका अस्अलुहु कश्फ ज़ुर्री व नज़र फ़ी अमरी इलाही मौलाया अजरैत अलैया हुक्मा नित्तबअतु फ़ीही हवा नफ्सी वलम अहतरिज़ फ़ीही मिन तज़यीनि अदुव्वी फ़ग़र्रनी बिमा अहवा वअसअदहु अला ज़ालिकल क़ज़ाउ फ़तजावज़तु बिमा जरा अलैया मिन ज़ालिका बअज़ हुदूदिका व ख़ालफ़तु बअज़ अवामिरिका फ़लकल हम्दु अलैया फ़ी जमीइ ज़ालिका वला हुज्जत ली फ़ीमा जरा अलैया फ़ीहि क़ज़ाउका व अलज़मनी हुक्मुका व बलाउका व क़द आतैतुका या इलाही बाद तक़सीरी व इसराफ़ी अला नफ़्सी मुअतज़िरान नादिमान मुनकसिरान मुस्तक़ीला मुस्तग़फ़िरन मुनीबा मुक़िर्रन मुज़इनन मुअतरिफ़ा ला अजिदु मफ़र्रन मिम्मा कान मिन्नी वला मफ़ज़अन अतवज्जहु इलैहि फ़ी अमरी गैर क़ुबूलिका उज़री व इदख़ालिका इय्याया फ़ी साअति रहमतिक अल्लाहुम्मा फ़क़्बल उज़री वरहम शिद्दत ज़ुर्री व फ़ुक्कनी मिन शद्दि व साक़ी या रब्बि रहम ज़अफ़ बदनी व रिक़्क़त जिल्दी व दिक़्क़त अज़मी ओ मेरे परवरदिगार मेरे जिस्म की नातवानी मेरे जिल्द के हल्केपन और मेरी हड्डियों की कमज़ोरी पर रहम फरमा।
या मन बदा खल्क़ी व ज़िक्री व तरबियती व बिर्री व तग़ज़ियती हबनी लिब्तिदाए करमिका व सालिफ़ बिर्रिका बी या इलाही व सय्यदी व रब्बी अतुराका मुअज़्ज़िबे बिनारिका बाद तौहीद व बाद मन तवा अलैहि क़ल्बी मिन मारिफ़तिका व लहिजा बिही लिसानी मिन ज़िक्रिका व अतक़दहु ज़मीरी मिन हुब्बिका व बादा सिद्क़ एतिराफ़ी व दुआई ख़ाज़िअन लिरबूबियतिक हय्यात अंत अक्रमु मिन अन तुज़य्यअ मन रब्बैता अन तुबाइदा मिन अदनैता व तुशर्रिदा मन आवैता औ तुसल्लिमा इलल बलाई मन कफ़ैतहु व रहिमता वलैत शिअरी या सय्यदी व इलाही व मौलाया अतुसल्लितुन नार अला वुजूहिन खर्रत लिअज़मतिका साजिदा व अला अलसुनिन नतक़त बितौहीदिका सादिक़ा व बिशुक्रिका मादिहा व अला क़ुलूब इअतरफ़त बिआलिहियतिक मुहक़्क़िक़तन व अला ज़माइरी हवत मिनल इल्मी बिका हत्ता सारत ख़ाशियतन व अला जवारिहा सात इला औतानि तअब्बुदिका ताइअतन व अशारत बिइस्तिग़फ़ारिका मुज़इनतन मा हकज़ा ज़न्नु बिका वला उख़बिरुना बिफ़ज़लिका अन्का या करीम या रब्बी व अन्त तअलमु ज़अफ़ी अन क़लीलिम मिन बलाइद दुनिया व उक़ूबातिहा व मा यजरी फ़ीहा मिनल मकारिहि अला अहलिहा अला अन्न ज़ालिका बलाउ व मकरूहु क़लील मक़सूहु यसीर व बक़ाउहु क़सीर मुद्दतुहु फ़कैफ़ा इहतिमाली लिबलाइल आखिरा व जलील वक़ूइल मकारिह फ़ीहा व हुवा बलाउन ततूलु मुद्दतुहु व यदूमु मक़ामुहु व ला युख़फ़फ़ु अन अहलिही लिअन्नहु ला यकूनु इल्ला अन ग़ज़बिका व इंतिक़ामिका व सख़तिका व हाज़ा मा ला तक़ूमु लहु अस्समावाति वल अर्ज़ु या सय्यदी फ़कैफ़ ली व अना अब्दुका अज़्ज़ईफ़ु अज़्ज़लीलुल हक़ीर अल मिस्कीनुल मुस्तकीन या इलाही व रब्बी व सय्यदी व मौलाया लिअय्यिल उमूरि इलैका अश्कू वलिमा मिन्हा अज़िज्जु व अबकी लिअलीमिल अज़ाबी व शिद्दतिही अम लितूलिल बलाई
ومدته فلئن سيرتني في العقوبات مع أعدائك وجمعت بيني وبين أهلي بلائك وفرقت بيني وبين أحبائك وأوليائك فهبني يا إلهي وسيدي ومولاي وربي صبرت على عذابك فكيف أصبر على فراقك وهبني صبرت على حر نارك فكيف أصبر عن النظر إلى كرامتك أم كيف أسكن في النار ورجائي عفوك وبعزتك يا سيدي ومولاي أقسم صادقا لئن تركتني ناطقا لأزجن إليك بين أهلها الضجيج العاملين ولأصرخن إليك صراخ المستصرخين ولأبكين عليك بكاء الفاقدين ولأنادينك أين كنت يا ولي المؤمنين يا غاية أعمال العارفين يا غياث المستغيثين يا حبيب قلوب الصادقين ويا إله العالمين أفتراك سبحانك يا إلهي وبحمدك تسمع فيها صوت عبد مسلم سجن فيها بمخالفته وذاقت طعم عذابها بمعصيته وحبس بين أطباقها بجرمه وجريرته وهو يضج إليك ضجيجا مؤمل لرحمتك ويناديك بلسان أهل توحيدك ويتوسل إليك بربوبيتك يا مولاي فكيف يبقى في العذاب وهو يرجو ما سلف من حلمك ورأفتك ورحمتك أم كيف تؤلمه النار وهو يأمل فضلك ورحمتك أم كيف يحركه لهيبها وأنت تسمع صوته وترى مكانه أم كيف يشتمل عليه زفيرها وأنت تعلم ضعفه أم كيف يتقلقل بين أطباقها وأنت تعلم صدقه أم كيف تزجره زبانيتها وهو يناديك يا ربه أم كيف يرجو فضلك في عتقه منها فتتركه فيها هيهات ما ذلك الظن بك ولا معروف من فضلك ولا مشبه لما عملت به الموحدين من برك وإحسانك وباليقين أقطع لولا ما حكمت به من تعذيب جاحديك وقضيت
به من إخلاد معانديك لجعلت النار كلها بردا والسلاما وما كان لأحد فيها مقرا ولا مقاما لكنك تقدست أسماؤك أقسمت أن تملأها من الكافرين من الجنة والناس أجمعين وأن تخلد في حل معاندين وأن تجل ثناؤك قلت مبتدئا وتطولت بالإنعام متكرما أفمن كان مؤمنا أفمن كان فاسقا لا يستوون إلهي والسيد فأسألك بقدرات التي قدرتها وبالقضية التي حتمتها وحكمتها وغلبت من عليه أجريتها أن تهب لي في هذه الليلة وفي هذه الساعة كل جرم أجرمته وكل ذنب أذنبته وكل كبيه أسررته وكل جهل عملته كتمته وأعلنته أخفيته وأظهرته وكل سيئة أمرت بإثباتها الكرام الكاتبين الذين وكلتهم بحفظ ما يكون مني وجعلتهم شهودا علي مع جوارحي وكنت أنت الرقيب علي من ورائهم والشاهد لما خفي عنهم وبرحمتك أخفيته وبفضلك سترته وأن توفر حظي من كل خير أنزلته أو إحسان فضلته أو بر نشرته أو رزق بسطته أو ذنب تغفره أو خطايا تستره يا ربي يا ربي يا رب يا إلهي وسيدي ومولاي ومالك رقي يا من بيده ناصيتي يا عليما بضري ومسكنتي يا خبيرا بفقري وفاقتي يا ربي يا ربي يا رب أسألك بحقك وقدسك وأعظم صفاتك وأسمائك أن تجعل أوقاتي في الليل والنهار بذكرك معمورة وبخدمتك موصولة وأعمالي عندك مقبولة حتى تكون أعمالي وأورادي كلها فردا واحدا وحالي في خدمتك سرمدا يا سيدي يا من عليه معولي يا من إليه شكوت أحوالي يا ربي يا ربي يا رب
قوي على خدمتك جوارحي واشدد علي على العزيمة جوانحي وهب لي الجد في خشيتك والدوام في الاتصال بخدمتك حتى أسرح إليك في ميادين السابقين وأسرع إليك في المبادزين واشتاق إلى قربك في المشتاقين وأدنو منك زنو المخلصين وأخافك مخافة الموقنين وأجتمع في جوارك مع المؤمنين. اللهم ومن أرادني بسوء فأرده ومن كادني فكده واجعلني من أحسن عبيدك نصيبا عندك وأقربهم منزلة منك وأخصهم زلفة لديك فإنه لا ينال ذلك إلا بفضلك وجد لي بجودك واعطف علي بمجدك واحفظني برحمتك واجعل لساني بذكرك لهجا وقلبي بحبك متيما ومن علي بحسن إجابتك وأقلني أسرتي واغفر لي زلتي فإنك قضيت على عبادك لعبادتك وأمرتهم بدعائك وزمنت لهم الإجابة فإليك يا ربي نسبت وجهي وإليك يا ربي مددت يدي وبعزتك استجب لي دعائي وبلغني منايا ولا تقطع من فضلك رجائي واكفني شر الجن والإنس من أعدائي يا سريع الرضا اغفر لمن لا يملك إلا الدعاء فإنك فعال لما تشاء يا من اسمه دواء وذكره شفاء وطاعته غنى ارحم من رأس ماله الرجاء وصلاحه البكاء يا سابغ النعم يا دافع النكم يا نور المستوحشين في الظلم يا عالما لا يعلم صل على محمد وآل محمد وافعل بي ما أنت أهله وصلى الله على رسوله الأئمة الميامين من آله وسلم تسليما كثيرا. اللهم صل على محمد وآل محمد. اللهم اغفر للمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات. اللهم تابع بيننا وبينهم بالخيرات إنك مجيب الدعوات إنك على كل شيء قدير برحمتك يا أرحم الراحمين.